हे रे करके घाली तड़पती छोटी, दिखे जान क्यों ना काढ़ ले गया। ओ परदेसी अपनी गैला बांध क्यों ना हाड़ ले गया। ओ परदेसी अपनी गैला बांध क्यों ना हाड़ ले गया। तेरे करके घाले तड़पती छोटी, तेरे जान क्यों ना हाड़ ले गया। ओ परदेसी अपनी गैला, हाँ, बांध क्यों ना हाड़ ले गया। ओ परदेसी अपनी गैला बांध क्यों ना हाड़ ले गया। और मेहरबानो, पहली कली में बताती है कि तेरा ये सारा कुणबा है ना, मुझे कैसे कैसे परेशान कर रहा था जी। सुन ले मेरी बात और क्या बताने लगी। हाँ। अरे सारा कुणबा, सारा कुणबा छो में आवे, सासू दे सै गाल मेरी, और किसे का दोष नहीं पिया, छोटी नणद चंडाल मेरी। ओढ़ण पहरण सिंगरण का कती, छूट गई सै ढाल मेरी। ओ परदेसी तन्ने आण के कोन्या लई संभाल मेरी। चंदा बन के चमक्या कोन्या, चंदा बन के चमक्या कोन्या। छोरे। आहा। क्या बात है उस्तादों की। और कहने लग जाती है कि ये सावन का मस्त महीना और ऐसे मस्त महीने में तेरा मेरे पास होना बहुत जरूरी है, क्योंकि सावन के महीने में पति और पत्नी खूब हंस के बात करते हैं और झूला भी झूलते हैं और ढोलक भी बजाते हैं। तो कैसे? दूसरी कली में क्या कहती है? अरे शक्कर पारे, शक्कर पारे और छुहारे, सुहाली देसी घी की, घर घर के मां चालू होगी लाड़ कोथली बेटी धी की। हे ईश्वर मेरी प्यास बुझा दे, दुनिया चौरासी जी की। सारा साड़ उतर गया, दुनिया बाट देख रही मी की हो। सुखी तीजे मनाऊं क्यों करे, सुखी तीजे मनाऊं क्यों करे। कहने लग जाती है कि ए परदेसी, तेरी परदेसों से चिट्ठी आई थी और उस चिट्ठी में लिख रखा था कि तू 20 रोज की छुट्टी आएगा। यूं समझ ले वो दिन ही मेरी मौज का था और वो रात ही मेरी मौज की थी और आपकी वो छुट्टी भी रद्द होगी। यूं समझ ले सारा मामला गड़बड़ हो गया। और फौजी तीसरी कली में सुन ले। अरे परदेसा ते, परदेसा ते चिट्ठी आई, चिट्ठी तेरी फौज की थी, चिट्ठी के मां लिख राखी तेरी छुट्टी 20 रोज की थी। चौदस घाल के, चावल के सब मेरे। हाँ। छोरे। हाँ। और मेहरबानो, कहने लग जाती है कि फौजी, तेरा मेरा इस घर कुणबे का गुजारा, जो हमारी छोटी सी ये खेती बाड़ी है, उससे भी हो सकता था। कम से कम मैं कम खा लेती, लेकिन तू मेरी छाती पर तो रहता। लेकिन क्या करूं, तू ये कह रहा था कि मैं अपने देश की रक्षा करूंगा, अपने देश के बॉर्डर के लिए कुर्बान होऊंगा, अपने देश के बॉर्डर की रक्षा करूंगा। अरे पागल नपूते, पहले अपने घर के बॉर्डर का संभाल कर लेता, बाद में बाहर की चिंता करता। और क्या कहती है? परदेस जाके परदेसिया, भूल न जाना पिया हो। परदेस जाके परदेसिया, भूल न जाना पिया हो, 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 हो। तन मन किसी ने तुझे, तन मन किसी ने तुझे अर्पण किया। परदेस जाके परदेसिया, ओहो, भूल न जाना पिया हो। परदेस जाके परदेसिया, भूल न जाना पिया। अरे भर्ती होगा, भर्ती होगा, भर्ती होगा, या बेदन मेरा तन में थी। कुछ तो जोर करया कर माँ ने, कुछ तेरे भी मन में थी। और किसे का दोष नहीं पिया, भर्ती गवर्नमेंट अम में थी। भर्ती होण की सही दौड़ पिया, 41 के सन में थी। कह मेहर सिंह घर कुणबे नै, कह मेहर सिंह घर कुणबे नै रो। के ओ परदेसी, अपनी गेल्यां बांध क्यों ना हाड़ ले गया। अभी हमारे ये गाजियाबाद में जो ये हमारा प्रोग्राम है रईसपुर के अंदर, यहाँ पर नौजवान की संख्या भी ज्यादा है और बड़े बुजुर्गों की भी। लेकिन नौजवान कुछ नहीं कर रहे हैं, बड़े बुजुर्ग ही कर रहे हैं जो कुछ कर रहे हैं। और अगर आपको बात अच्छी लगे, थोड़ी हंसी मजाक की बात मुझे याद आ गई, क्योंकि बुड्ढा ऐसे दे रहा था और दे भी नहीं रहा था, कभी खींच रहा था, कभी दे रहा था। करंटली में दिया करता हूं, नहीं पीछे रह जाओगे देण में। और एक बार की बात कि एक ताऊ था रईसपुर का। रईसपुर के आदमी तो आपको पता है बिल्कुल रईस हैं हर तरीके से। अब कहने लगा कि मेरे को, मेरे जितने भी सवाद थे, मजे थे, सब पूरे हो गए, लेकिन एक मजा रह गया मेरा, सवाद एक रह गया। कौन सा भला? ये जहाज में नहीं घूमा, ये ऊपर उड़ा, पता ना कैसे लगते होंगे। अब घर कुणबे वालों से पूछा, न्यू कहा, भाई कोई मेरे साथ चलेगा? न्यू कहा, बुड्ढे निकल ले यहाँ से। अब बुड्ढा बैठ गया जहाज के अंदर और अपने साथ ले गया एक बोलने वाला तोता। दोनों चढ़ गए। चढ़ने के बाद आपको पता है कि जहाज में तो बहुत सुंदर सुंदर मैडम होती है, वो छटमा होती है, उनको छटाई कर करके निकाला जाता है, अंदर जाओ। हाँ, सब कुछ देखते हैं उनका, ऐसे थोड़ी नहीं पेलते हैं। अब मैडमें बड़ी सुंदर सुंदर जहाज के अंदर, जो बटन दबा दे मैडम हाजिर हो जा। अब सबसे पहले तोते के खलबली उठी कि मैडम ने मैं बुलाऊंगा। बटन दबा दिया, मैडम आ गई। न्यू बोला, हाँ सर, एक्सक्यूज मी, बोलिए, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? न्यू बोले, बोलिए सर, एक्सक्यूज मी, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? न्यू बोला, कुछ नहीं मैडम, तोता बोला, "कुछ नहीं मैडम, मैं तो न्यू ही स्वाद लेने लग रहा था।" अब ताऊ ने भी सोचा, ये बटन स्वाद लेने का, तू भी स्वाद ले ले, कभी पीछे रह जा। ताऊ ने ही बटन दबा दिया, मैडम हाजिर होगी। बोले, "हाँ सर, एक्सक्यूज मी, बोलिए, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ?" बोला, "कुछ नहीं मैडम, हम भी न्यू ही स्वाद ही लेने लाग रहे थे।" अब भी बेचारी मैडम परेशान होगी, परेशान होकर के अपने बड़े ऑफिसर के पास गई। बोले, "सर, एक ऐसे ऐसे बुड्ढा है और एक तोता है, बार बार बटन दबा देते हैं और कहते हैं, 'कुछ नहीं, हम तो स्वाद ले रहे थे।'" "What is, क्या स्वाद? मजा, क्या मजा?" अब ऑर्डर आ गया सर जी का, न्यू कह्या, "ऐसा है, दोनों को जहाज में से नीचे फेंक दो।" जब दोनों को जहाज में से नीचे फेंकने की तैयारी हुई, तो तोता ताऊ के कान में आके बोला, न्यू बोला, "रे ताऊ।" न्यू बोला, "हाँ।" न्यू कहा, "हाँ ताऊ।" न्यू कहा, "हाँ।" न्यू कहा, "उड़ना आवे?" न्यू कहा, "ना।" बोला, "फिर स्वाद क्यों लेने लग रहा था?" तो वही बात है, तो स्वाद कम लेने हैं। और कैसे? मेरे दोस्त की सा ये क्या हो गया, सुना है कि तू बेवफा हो गया, हाँ, सुना है कि तू बेवफा।